अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में आवां जो मेज़बान फयाज़ कुरैशी। नाज़रीन, मुल्क जी सियासत में जिते तब्दीली जो अमल हलंदो रहे थो उते सिंध सूबे जी जेका सियासत आहे उन में बि न सिर्फ़ु जिते नाराज़गी जो उनसर थींदो आहे उते वेझड़ाइन वारो सिलसिलो बि जारी रहंदो पियो थो अचे। गुज़िरियल 2 दहाकनि खां वठी जेका जमहूरी सियासत जे हवाले सां ॻाल्हि कजे, ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं MQM जी सिंध में हुक्मरानी दौरान केतिरा ई नाराज़गी वारा मरहला बि नज़र आया। इक़्तिदार छॾणु ऐं इक़्तिदार में गॾु विहण वारा जेके सिलसिला आहिनि उहे पिणु जारी रहिया आहिनि। त हिन वक़्तु जेका गुज़िरियल जेका ख़ान साहब जी जेका हुक्मरानी हुई उन जे ख़ात्मे खां अॻु जॾहिं लॉन्ग मार्च जो सिलसिलो शुरू थियो त मफ़ाहिमत जी हिकिड़ी शुरूआति जो सिलसिलो नज़र आयो, जंहिंमें माज़ी में हिक ॿिए जो मुख़ालिफ़ रहंदड़ जमायतूं, ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे, नून लीग हुजे या MQM, पर उन्हनि खे इन दौरान न सिर्फ़ु वेझड़ में ॾिठो वियो बल्कि इहा मफ़ाहिमत वारी जेका सियासत उन जो उनसर सिधो सो नज़र आयो त जेका तहरीक इंसाफ़ जी जेका हुक्मरानी हुई उन जे ख़ात्मे में लॉन्ग मार्च थियो त उहे हुक्मरान जमायतूं अपोज़िशन में गॾु नज़र आयूं। ऐं जॾहिं ख़ान साहब जी हुक्मरानी जो ख़ात्मो आयो त उन दौरान जेका गॾियल हुकूमत जुड़ी त उन में पाकिस्तान पीपल्स पार्टी, नवाज़ लीग ऐं MQM तमामु घणी वेझड़ वारी सियासत उन्हनि जी नज़र आई ऐं हिक ॿिए जी जेके शिकवा ऐं शिकायतुनि वारो जेको मरलो हुयो उहो बि ख़तमु थी चुको हुयो। ऐं इन खां पोइ जॾहिं चूंडूं थियूं त चूंडुनि जे दौरान बि हिकिड़ी जेका मुख़्तलिफ़ सियासी जेको उनसर वारो जेको तनाज़ो हुयो उन ते जेकॾहिं नज़र दौड़ाइजे त इलेक्शन जी चूंड में जेका मुख़ालिफ़त हुई उहा रवायती नज़र आई ऐं चूंडुनि खां पोइ जॾहिं इक़्तिदार जी जेका शुरूआति थी, निगरान हुकूमत जो ख़ात्मो थियो त पाकिस्तान पीपल्स पार्टी, नून लीग ऐं MQM ॿीहर गॾियल नज़र आयूं। पर ताज़ो जेको 1 साल जी हुक्मरानी खां पोइ सिंध में MQM ओचितो हिकिड़े अहिड़े अंदाज़ सां जेका सियासत शुरू करे ॾिनी आहे जंहिंमें इहो महसूसु थी रहियो आहे त MQM ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी विच में जेके माज़ी जूं जेके नफ़रतूं ऐं नाराज़गियूं हुयूं उहे ॿीहर उभरी आयूं आहिनि। पहिरीं त ईअं लॻियो पिए त जेका मफ़ाहिमती जेका सियासत शुरू थी आहे उन में हाणे ॿिन्ही धुरियुनि इहो सिखियो आहे त ईंदड़ वक़्त में जेका सियासत कई वेंदी उहा मुल्क ऐं सूबे जी ख़िदमत जे तौरु हूंदी ऐं ख़ासि तौर ते सिंध असेंबली में मुख़ालिफ़ धुर जो जेको अॻुवाण हुयो अली ख़ुर्शीदी उनखे छिती तनक़ीद जो निशानो बनायो वेंदो हो त हू जेका हुकूमत सां गॾु वेही ऐं जेका मफ़ाहिमत वारी सियासत करे थो ऐं पंहिंजे माण्हुनि जी जेका सियासत आहे उन छॾे ॾिनी आहे। उन खां पोइ मुख़ालिफ़ धुर जे अॻुवाण जे हटाइण जे हवाले सां बि ख़बरूं थियूं ऐं MQM पाकिस्तान विच में इख़्तिलाफ़नि वारी जेका सूरत हाल आहे उहा बि नज़र आई। पर ओचितो कराची में इंटर बोर्ड वारे मामले ते जॾहिं MQM खे नाराज़ अंदाज़ में ॾिठो वियो ऐं हुकूमत जे ख़िलाफ़ जेके जंहिंखे उर्दू में चयो वेंदो आहे त ताबड़तोड़ हमला यानी छिती तनक़ीद जो निशानो बनायो वियो सिंध हुकूमत खे ऐं जेके शागिर्दनि जा जेके पेपर आहिनि उन्हनि में फेल करण जो ज़िम्मेवार बि सिंध हुकूमत खे करार ॾिनो वियो। थींदो आहे ज़ाहिर अमलदारनि जी कारकर्दगी हूंदी आहे या इंटर बोर्ड हुजे या मैट्रिक बोर्ड हुजे उन में जेकॾहिं के कोताहियूं हूंदियूं आहिनि त हुकूमत ऐं मुख़ालिफ़ धिर दोही वेही पाण में मसइलनि जो हल कढंदियूं आहिनि। पर हिन वक़्त ताईं जेका सियासत जी जेका सूरत हाल नज़र अचे पई उन में हिकिड़ी ख़लश नज़र अचे पई ऐं नाराज़गी वारो जेको उनसर आहे उन में तमामु घणो वाद नज़र अची वई आहे। ताज़ो फारूक सत्तार पारां जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई वई आहे उन में बि सिंध हुकूमत जे मथां शदीद तरीन इल्ज़ाम लॻाया विया आहिनि। हिक पासे MQM या सिंध जी जेका सियासत आहे उहा साम्हूं आहे ऐं ॿिए पासे जेका MQM जे अंदरि जेका तोड़ फोड़ आहे, ख़ासि तौर ते गुज़िरियल ॾींहुं MQM जे अंदरि जेको एहतजाज थींदो नज़र आयो ऐं जेका क़यादत आहे उन जे ख़िलाफ़ु कारकुननि ऐं अॻुवाणनि पारां नाराज़गी जो इज़हार थियो ऐं इहे वीडियो खुलेआम मीडिया ते बि नज़र आयूं ऐं ख़ुसूसन सिंध जे गवर्नर जंहिंखे MQM जे हिकिड़े दड़े जी हिमायत जो इल्ज़ाम लॻायो वियो ऐं ॿी जेका धुर आहे जंहिंमें PSP जो जेको तबिको जेको MQM में शामिलु थी करे उन्हनि मुस्तक़बिल में गॾु हलण जो जेको इदराक कयो उन में पिणु विथियूं नज़र आयूं। त हिन हवाले सां हिकिड़ो इहो तासिर पैदा थिए थो त छा MQM ॿीहर हिक पासे जेका गॾियल जेका सियासत जी शुरूआति कई उहा धड़ेबंदी जो शिकार थियण वञी रही आहे। इन मौज़ू ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं ख़ासि तौर ते कराची में ओचितो जेका जिते सियासत में तब्दीली आई आहे उते हादसनि में वाध अची वई आहे। ख़ासि तौर ते जिते ट्रैफ़िक हादसा उन में मासूम माण्हू हिकु हफ़्ते जे अंदरि लॻभॻि 100 जे क़रीब जेके मासूम जेके शहरी आहिनि उन्हनि जे मारिजण जो जेको मामिलो साम्हूं आयो आहे उन ते MQM पंहिंजी सियासत जेका माज़ी वारी लिसानियत वारी जेका सियासत शुरू कई आहे ऐं जेका तोड़ फोड़ ऐं जेका नुक़सानु ॾियण वारी जेका शुरूआति कई आहे उन में ख़ासि तौर ते MQM हक़ीक़ी जंहिंजो माज़ी में जेको कैरेक्टर जे अंदाज़ सां रहियो आहे ऐं उनखां पोइ ठापर वारो जेको सियासी माहौल रहियो ऐं ओचितो जेका गाॾियुनि खे बाहियूं ॾियण वारी जेका सियासत नज़र आई त जंहिंखे उर्दू में पाण इहो लफ़्ज़ चवंदा आहिनि त
हुलड़ हंगामू या बलवा वारी जेका सियासत आहे उनजी शुरूआत कई आहे। ज़ाहिर हादसा थियनि था, उनजो ज़िम्मेवार जेको आहे उनजो तयन थियणु खपे। सिंध हुकूमत पारां जिते एक्शन वठण जी कोशिशि कई वई आहे, घरू वज़ीर जी स्टेटमेंट साम्हूं आई, अहिड़ी तरह सां सिंध जे चीफ सेक्रेटरी आसिफ हैदर शाह जा इजलास जेके आहिनि उहे बि साम्हूं आया। इन बावजूदि जेके 48 कलाकनि जो अल्टीमेटम ॾिनो वियो ऐं MQM हक़ीक़ी जे क़ाइद जी निशानदेही खां पोइ ऐं कारकुननि खे होशी ॾियण खां पोइ कराची में जेके टैंकर साड़िया विया, त इन्हनि इशूज़ ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। इन हवाले सां असांखे जॉइन कयो आहे टेलीफोन लाइन ते सिंध हुकूमत जी तर्जमान सादिया जावेद साहिबा। सादिया साहिबा, आपको प्रोग्राम में वेलकम करते हैं। शुरुआत यहाँ से करते हैं कि कराची में अचानक ट्रैफिक हादसा जो है वो बढ़ उठे और फिर मासूम लोगों के मारने के हवाले से जो है सूरताल सामने आई और नतीजतन MQM हकीकी जो है वो सामने आई। उन्होंने गाड़ियों को आग लगाना शुरू कर दी। समझती हैं कि मसाइल का हल जो है कानून को हाथ में उठाने से है या इस तरह की सियासत आखिर क्यों अचानक शुरू हो गई है? बहुत बहुत शुक्रिया। देखिए, जो ट्रैफिक हादसात हुए, जो रिपोर्ट हुए हैं उसमें बहुत सारे लोगों की जान गई। वो वाकई हुकूमत के लिए भी तशवीशनाक है और लम्हे फिक्रिया था जब भी सिंध गवर्नमेंट ने जो है वो इस मामले को टेकअप किया। जैसे आपने अपने इंट्रो में खुद बताया कि चीफ सेक्रेटरी साहब ने इजलास किया, हाई लेवल की एक मीटिंग हुई, उसके बाद फिर होम मिनिस्टर साहब ज़िया लंजार साहब ने दूसरी कल मीटिंग की और कल सुबह फिर जो है वो एक हाई लेवल मीटिंग जिसमें कराची के तमाम स्टेक होल्डर्स, मेयर कराची, तमाम पुलिस के आला हुकाम जो हैं वो फिर मीटिंग करेंगे और इस मामले का हल निकाला जाए कि ये जो ट्रैफिक हादसात हैं इसमें मासूम शहरियों की जान का जो ज़िया हो रहा है इसको कैसे रोका जाए। देखिए, एक तो पहली बात ये है कि कराची एक पोर्ट सिटी है। कराची ऑफिशियली हम कहते हैं 2.5-3 करोड़ की आबादी है, लेकिन मेरा और आपका मानना तो है कि कहीं इससे ज्यादा आबादी इस शहर में रहती है। तो अब ये तो हो नहीं सकता कि इस शहर के जो सप्लाई लाइंस हैं, अजनास की गाड़ियां हैं, पानी के टैंकर्स हैं, पेट्रोल के टैंकर्स हैं, उनको शहर में दाखिला जीरो कर दिया जाए और ये कहा जाए कि जी ये दाखिल नहीं होंगे। इसीलिए सिंध गवर्नमेंट ने, लेकिन फिर भी क्योंकि ये इतनी रिपोर्टिंग हुई तो इस वजह से सिंध गवर्नमेंट ने सिंध सॉलिड वेस्ट को भी कहा कि जी आप अपना ऑपरेशन जो है वो जल्द अज जल्द रात के वक्त शिफ्ट करें। वाटर टैंकर्स, वाटर बोर्ड को भी इंस्ट्रक्शंस दी गई कि आप भी अपने ऑपरेशंस को रात को शिफ्ट करें। अच्छा, और इसी तरह जो क्योंकि देखिए शहर में तरक्याती काम भी जारी हैं, जैसे अभी नेशनल स्टेडियम की तामीर के लिए NLC काम कर रहा था, FWO काम कर रहा था, रेड लाइन पे काम हो रहा है, सड़कों पे काम हो रहा है। तो ये बात नहीं कहा जा सकता कि वो जो तरक्याती काम हो रहे हैं उसके लिए भी शहर में हैवी ट्रैफिक को इजाजत दी गई। सही। लेकिन उसके अलावा फिर भी सिंध गवर्नमेंट ने ये कहा कि जी हम पाबंदी लगाएंगे और रात को 11 बजे से सुबह 6 बजे जो इनके लिए टाइम मखसूस है उसी टाइम पर सारे ऑपरेशन शिफ्ट किए जाएं ताकि शहरियों को जो ये एक्सीडेंट रिपोर्ट हो रहे हैं शहर में ये ना हो। लेकिन इस पे मैं पहले दिन से कह रही थी कि पॉलिटिक्स नहीं होनी चाहिए। गवर्नर सिंध साहब का एक मैंने बयान देखा, गवर्नर एक कॉन्स्टिट्यूशनल पोजीशन है, काबिले एहतराम है वो मेरे लिए, लेकिन ये कौन से वो टार्जन उनको बनने का किसने कहा कि जी उन्होंने कहा कि जो उनका बयान चला कि जी मैं डंपरों के आगे आके खड़ा हो जाऊंगा। फिर उन्होंने हाई कोर्ट को खत लिख दिया। फिर इसी तरह आपको पता है कि इस शहर की तारीख है, आफाक अहमद इस शहर में किस नाम से किस काम से पहचाने जाते थे और उन्होंने 1-2 दिन पहले एक बयान जारी किया कि जी शहर में हैवी ट्रैफिक नामंजूर, और अगर आप देखें तो आप गाड़ियों को आग लगा दें। तो ये कौन सी सियासत है?
یہ کون سی وہ ہے. تو دیکھیں سیاست نہیں ہونی چاہیے, ایڈمنسٹریٹو میجرز لینا سندھ گورنمنٹ کا کام ہے جس پہ ہم کام کر رہے ہیں. ٹریفک پولیس کی بھی جہاں کوتاہی ہوگی اس کے خلاف بھی ایکشن لیا جائے گا, لیکن ساتھ میں یہ جو سیاست کی جا رہی ہے وہ ایسوسیشنز بھی جو سیاست کر رہی ہیں کہ آج انہوں نے روڈ بلاک کر دیا کراچی کے شہریوں کو پریشان کرنے کے لیے. ایک تو آپ اپنی گاڑی کی فٹنس نہ کرائیں, آپ کے ڈرائیور ان گاڑیوں کو چلانے کے لیے ٹرینڈ نہیں ہیں, اپنی غلطی نہ تسلیم کرتے ہوئے حکومت کو اور کراچی کے عوام کو بلیک میل کریں اور تنگ کریں, تو یہ تو کہیں سے سندھ حکومت کو قابل قبول نہیں ہے اور نہ ہم یہ ہونے دیں گے. اچھا, ایم کیو ایم کا پرابلم یہ ہے کہ آپ کو پتا ہے کہ اب ان کا وہ شہر میں زبردستی کے اب ٹھیکیدار بننا چاہتے ہیں کیونکہ ان کو یہ پرانی عادت ہے. تو وہ جو ٹھیکیداری ان کو لینے کا شوق ہے, ان کو ہر معاملے پہ سیاست کرنی ہے, چاہے وہ تعلیمی اداروں کا مسئلہ ہو, انٹر بورڈ میں امتحانات کا مسئلہ ہو, روڈ میں ڈمپر کے ایکسیڈنٹس کا مسئلہ ہو, وہ ایک سٹیج سیٹ کر لیتے ہیں اور 3-4 لیڈران آ جاتے ہیں اور وہ اپنی سیاست چمکانے کی کوشش کرتے ہیں, اور پھر صرف سیاست چمکانے کی نہیں, اس میں لسانیت کا رنگ جو وہ ہمیشہ سے کرتے رہے جس سے صوبے کو بہت نقصان ہوا, ہم نے وہ بھگتا ہے, سندھ کے واسیوں نے اس کو بھگتا ہے اور بڑی مشکل سے جان چھڑائی ہے. لیکن اچھا سعدیہ صاحبہ, یہ آپ نے بڑی یہ اہم بات کی ہے کہ ایم کیو ایم جو ہے وہ لسانی سیاست کرنے کے لیے نکل پڑی ہے, ان کا اسٹیک ختم ہو گیا ہے, مگر اس کے باوجود بھی ایم کیو ایم کراچی میں سیٹیں ان کی اب بھی ہیں اور وہ اس طرح کی سیاست کرتے ہیں. سندھ اسمبلی میں کافی ایک اچھا مفاہمت کا ماحول نظر آیا, مگر 3 اہم نکات جو میں نے پہلے بھی اٹھائے, اچانک سے جو ہے وہ ٹریفک حادثات کا شروع ہو جانا, 100 کے قریب لوگوں کا ان حادثات میں مارا جانا, پھر دوسرا آپ نے دیکھا ہوگا کہ پیڑی تھانے کا ایک ایشو سامنے آیا تھا, ایک پولیس اہلکار نے مارکیٹ کے تاجر کو بھی اٹھایا, پھر اس پر تشدد کی باتیں بھی ہوئیں اور پھر ان کا انتقال بھی ہو گیا تھانے کے اندر. پھر اچانک سے ایم کیو ایم کا متحرک ہو جانا, اس طرح کی لسانی سیاست کے لیے متحرک ہونا, اور ساتھ ساتھ ایم کیو ایم کے ساتھ آفاق احمد کا ہم نے جب ذکر کیا, آفاق احمد کا صاحب کا کافی ٹائم سے ہم نے دیکھا کہ وہ پولیٹیکل کوئی اسٹانس نہیں تھا, مگر اس طرح کی سیاست کے لوگوں کو ابھارنا کہ ہم دیکھیں گے, اب ہم ان کو حکومت کچھ نہیں کر سکتی تو ہم ان ٹرالرز کو, ٹینکرز کو اور کنٹینرز کو, ڈمپرز کو روکیں گے. تو یہ اچانک سے کیوں اس طرح کی جو سیاست جو ہے وہ ابھر پڑی ہے؟ وہ نہیں اچانک نہیں ہے, ظاہر سی بات ہے نان ایشو کو ایشو بنانا. خیر دیکھیں یہ نان ایشو نہیں ہے, ڈمپر کلنگ از ناٹ اے نان ایشو, یہ ایک ایشو ہے جو شہر میں کریٹ ہوا, لیکن اپنی پریزنس بتانا کہ ہم اس شہر کے آج بھی ٹھیکیدار ہیں جو کہ وہ نہیں ہیں. کراچی کے شہریوں نے لوکل گورنمنٹ میں ایم کیو ایم کو پتا تھا کہ ہمیں ریجیکٹ کیا جائے گا, تو اسی لیے انہوں نے لوکل گورنمنٹ الیکشن میں حصہ نہیں لیا. اچھا, پھر ان کی تو یہ ہمیشہ کی سیاست ہے نا فیاض بھائی, آپ مجھ سے زیادہ اس شہر کے میں رپورٹنگ کرتے رہے, جو ان کی پہلے کی سیاست تھی, جو یہ کہتے ہیں اب ہمارا اس سے کوئی تعلق نہیں ہے, لیکن وہ بھی تو یہی سیاست تھی نا کہ شہر میں جلاؤ, گراؤ, ہڑتالیں, لوگوں پہ میں خوف کی فضا پیدا کی جائے. لیکن اب کراچی ماضی ہمیں اپنا یاد ہے کہ ہمارے ساتھ انہوں نے کیا کیا ہے, لیکن اب اس طرح دوبارہ یہ اس شہر کو جو ہے یرغمال نہ ہم بننے دیں گے اور نہ یہ بنا سکیں گے. کراچی کے عوام باشعور ہیں, ان کو پتہ ہے کہ کون ہمارے لیے کیا کر رہا ہے. تو اسی طرح اب یہ اپنی سٹیک بچانے کے لیے, اپنی پریزنس شو کرنے کے لیے اس طرح کی حرکات کرتے ہیں. اچھا سعدیہ صاحبہ, یہاں ایک
دو اور سوال بھی نکل آتے ہیں اس جو پولیٹیکل سینیریو اس میں میں نے جس طرح آفاق صاحب کا ذکر کیا اچانک سے وہ متحرک ہو گئے اگر صحافتی حلقوں میں اگر آفاق احمد کے حوالے سے جائزہ لیا جاتا ہے تو یہ کہا جاتا ہے کہ ان کے کندھوں پر کسی کا ہاتھ ہے اس طرح کی پھر ظاہر ہے جب یہ باتیں ہوتی ہیں تو پھر اس طرح کے لوگ اچانک ابھر آنا سمجھتے ہیں کہ کوئی ایسی کوئی گڑبڑ کی کوئی نشاندہی کوئی عنصر تو نہیں جی کوئی عنصر نہیں ہے شہر میں دیکھیں آج جو انہوں نے بیان دیا اس کے بعد شہر میں 3-4 جگہ رپورٹنگ ہوئی کہ پانی کے ٹینکر جلائے گئے جس کے بعد وہ ایسوسی ایشن نے کراچی میں پانی کی سپلائی روک دی سبزی منڈی نے شہر میں سبزی کی سپلائی روک دی ظاہر سی بات ہے لوگ دہشت میں آتے ہیں پریشان ہوتے ہیں کہ ہمیں نقصان ہماری گاڑیوں کو نقصان پہنچایا جائے تو یہ ان کا ہمیشہ کا وتیرہ ہے کوئی خطرے کی بات نہیں ہے یہ نان ریلیونٹ لوگ ہو گئے ہیں اس شہر میں آفاق احمد صاحب اپنے آپ کو زندہ کرنے کی ضرور کوشش کرتے ہیں لیکن جو اندرونی اختلافات ہیں جو اندرونی جھگڑے ہیں آپ نے خود دیکھا میں نے دیکھا کہ کس طرح ایک دوسرے کو گالیاں دے رہے تھے ایک دوسرے کے خلاف نعرے لگا رہے تھے اس کو چھپانے کے لیے اس کو دبانے کے لیے آپ جو ہیں وہ سارا ملبہ پیپلز پارٹی کی سندھ حکومت پر گرا دیں کہ جی پیپلز پارٹی یہ کر رہی ہے آپ کے دور میں کس طرح اس شہر میں امتحان ہوتے رہے اچھا پھر سب سے بڑی بات یہ کہ آج سادہ صاحب یہ جو نقطہ آپ نے جو اٹھایا ہے کہ ظاہر اندرونی اختلافات کو چھپانے کے لیے جو ہے وہ اس طرح کی سیاست کرے اس پر اگر ہم بریک سے لوٹ کر بات کریں کچھ اور بھی ایشوز اس میں شامل کریں تو کیا نہ بہتر ہو وٹو تکری ننڈی سائی موٹی تو اچھوں اساں ساں سادیہ صاحبہ لائن تے موجود آئے ننڈی سائی کھاں پو سانس گال بول کرنا سی